फ्रेश लौट एटा फजर फजर के वीडियो लगे तो जितना के वीडियो के देखिए भाई बहन के ईश्वर के विषय के भाई बहन के गुड मॉर्निंग। आरो মই जे आगे कर पुरना घर भंगाई के आरो एखन नतून घर बनाती जाते प्रभु केर शक्तिशाली से लेके और प्रभु केर आशीष लेके जाते मैं घर बनाती। तो बनाए सकले এখন भी मैं काम में लागले कोड बेलचा सबे हथियार राखला है। এখন मैं माटी भराई तो इतनाटा हो है प्रभु के आशीर्वाद से और प्रभु के आशीर्वाद लेके आज घर में जीवन यापन करे पारबो। अंदर जितना भी परियाल है भाई बहनी सकलू माँ देता भाई बहनी सकलू जते घर में भाल से बनाई के और भाल से थके पारबो। तो प्रभु के आशीष लेके हमनी ये घर में जाते सुख शांति से थके पारबो। और जितना दिन से भाई बहनी तकले प्रभु के जितना भी मरम प्यार से जाते घर को बनाए पारबो और जितना भी शैतान के खानदान से नहीं बचे पारबो। सकनानी धन्यवाद दिसे प्रभु के। और ये घर में अंदर के जितने दिन भी थकबो यानी लोग प्रभु के विश्वास में जाते थके पारबो। तो ठीक है हमनी इस समय में তাদেরকে রিকোয়েস্ট করেছি যাতে ভিডিও কে লাইক করবি শেয়ার করবি যাতে सब मन যদি আপনি এরকম হয় जुग हो के जाते एक दिन के दिन में जाते आगे आगे जाए पारबो। और जितना भी प्रभु के नहीं जाने वही भाई बहन के विश्वास जाते भी एक दिन के दिन में प्रभु के विश्वास की बने पारबेन और प्रभु के काम में जाए पारबेन। और जिकोनो काम में प्रभु के आगे राख के निजर निजर काम करे पारबेन। से कारण हानि प्रभु के आशीष लेके हमनी कोलो भाई बहनी जाते হয়ে থাকবে। ठीक है, मोर नाम लगे विशु star. Thank you ये वीडियो में।